अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं आपको खुश आमदीद करता हूँ अपनी यूट्यूब चैनल बेसिक कुरान 2.0 पर। तो आज का हमारा दर्स है सूरतुत तकासुर। तो हम शुरू करेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हाकुमुत तकासुर हत्ता ज़ुरतुमुल मक़ाबिर كلا سوف تعلمون ثم كلا سوف تعلمون كلا لو تعلمون علم اليقين لترون الجحيم ثم لترونها عين اليقين ثم لتسألن يومئذ عن النعيم